पूरे पाकिस्तान या मीरपुर माथेरो में भी कौमी अमन कमेटी बराए बैनुल मज़हब हमांगी अमीर शाह राशिदी तरफा 5 अगस्त यकजहती कश्मीर के हवाले से रैली कड़ी वही, जेका रैली घंटाघर का प्रेस क्लब ताईं पहुंची। रैली की अगवानी मरकजी वाइस चेयरमैन हाजी पीर बख्श भट्टी, यूथ विंग सिंध के सदर सादुल्लाह कोराई, शरबत लिगारी अजीज मलिक, कादिर बख्श नायक, जुल्फकार कोराई, मौलवी मुख्तार अहमद ऐं ॿियनि अगवाननि कई। उन मौके ते मीडिया से ॻाल्हाईंदे अगवाननि चयो त रैली पूरा पाकिस्तान के अंदर मरकजी चेयरमैन सैयद अली शाह राशिदी थी आहे, जेको असां कश्मीर सां यकजहती जी इज़हार जे लाइ रैली कढी आहे। कश्मीर आज़ाद आहे ऐं असांखे कश्मीर ॾिनो वञे ऐं कर्फ्यू हटायो वञे। असां पाक अफ़वाज ऐं गवर्नमेंट पाकिस्तान पाक आर्मी सां गॾु आहियूं। असांजे NPCIH जा 20 लाख मेंबर उहे पाकिस्तान गवर्नमेंट सां गॾु आहिनि, पाक अफ़वाज सां, पाक रेंजर्स सां, ISI सां, पूरे इदारनि सां असां गॾु आहियूं, ताकी असां उन सां शान बशाना आहियूं। ऐं जेका कश्मीरी भाइर आहिनि उन्हनि सां बि असां नंढा वॾा पोड़ा, असां हिंदू मुस्लिम सिख जेतिरा बि आहियूं असां उन सां गॾु आहियूं। पाकिस्तान जिंदाबाद, पाक आर्मी जिंदाबाद, पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान ऐं कश्मीर जे अपने यकजहती जे इज़हार जे लाइ हीअ रैली कढी वई आहे, तंहिंजे लाइ असीं पंहिंजो वाइस चेयरमैन असांजो पीर भट्टी साहिबु हुन में ॻाल्हाए चुको आहे, असांजो सीनियर आहे। तंहिंजे लाइ असीं जेको आहे पुरज़ोर मज़म्मत कयूं था पाकिस्तान जे इदारनि खां ऐं UNO खां, त कश्मीर खे आज़ादु कयो वञे, वरना हीअ क़ौम सुजाॻ थी चुकी आहे। हीअ क़ौम पंहिंजे जान ॾियण खां बि उन मौके ते अगवाननि वधीक ॻाल्हाईंदे चयो त क़ौमी अमन कमेटी जा 20 लाख मेंबर कश्मीरी अवाम तोड़े पाक फौज ऐं इंटेलिजेंस इदारनि सां गॾु आहियूं ऐं असां मोदी सरकार खे ॿुधाइणु चाहियूं था त फौरी तौर कश्मीर तां कब्ज़ो ख़त्म कयो वञे। ॿी सूरत में भरपूर आवाज़ उथारियो वेंदो ऐं कश्मीरी अवाम जा हक़ हासिल करण ताईं असांजी जदोजहद जारी रहंदी।